तो हालो दोस्तों, हमें संवरे मोड़ दीने है महाराज, और हमें बंदड़ा न बंदड़े ने आई बेह गए, हमें ई ठोड़ भाई ओ। तो हालो दोस्तों, हमें मोरे बाईसा जावे, भाई संवरी फिरे, हमें जाई जाई संवरी बेवणो। तो हमें जको मोरी रस्म पूरी पूरी देख्या कि भाई मोरे कीकर शादी वे, कीकर नी वे। तो हूँ आज पूरो थानो वीडियो पूरो पूरो बताई और लास्ट तक भाईड़ो और बहनों जरूर देखता रह्या। तो मोरे कीकर रस्म हुए, कीकर नी वे। तो देखो बींद राजा विराजमान है और हमें मोरे बाईसा ने ले जा अठे बेवण दीना। तो हालो दोस्तों, हमें बेवण दीना है। तो हमें हथोड़ी री तैयारी हुई, तो हथोड़ जोड़ाए। तो भाईड़ो बहनों लास्ट तक जरूर जरूर वीडियो देख्या और वीडियो में जुड़ोड़ा रह्या लास्ट तक। तो मैं पूरो पूरो वीडियो थानो कर बताऊं। तो हालो दोस्तों, हमें जोनो आयोड़े है स्यार, तो स्यार बहनों रो ब्याव भेळो है, बारी बारी ले जा ले जाए बेवण है। तो हमें आ हेंगो ही सोटकड़ी है, मोटोड़ी ने ले जान बाहर बेवण दीनी, हमें आ सोटकड़ी ले जावे, आ हेंगो ही सोटी है, नैनी है। आ स्यार बहनों रो ब्याव भेळो है। तो हालो दोस्तों, हमें जको सोटोड़ी ने ले जान बेवण दीनी। तो ये मोटोड़ी रे तो वे है हथोड़ी री तैयारी। तो महाराज आया रा और महाराज करे हथोड़ी री तैयारी। तो बाहर पहाड़े है, भीड़ है, लुगाई और बीजो रो जाड़ो है। तो पूरो तो मतलब वीडियो में मतलब इतरी बहु आगू बैठी हो तो उतरो पूरो आवो कोनी, पण हूँ थाने पूरो बताऊँ। देखो थे हैंग ही हो। और हमें महाराज है जो जोड़ावे हथोड़ा। हाँ, तो भाईड़ो बहनों लास्ट तक जरूर देखता रह्या हो। तो कैमरा वाला बीजा फोटो खोसे और या नैनियोड़ा बींद राजा बैठा है और ए मारे सोटी बाईसा है, तो उरे हथोड़ो जोड़ा दियो है, हमें आया रा या सोटोड़ो दिया, तो ए नैनोड़ी बाईसा है। तो हमें महाराज या आया रा, महाराज हमें या थोड़ी तैयारी करे इयों रे वास्ते। तो ए सोटा ही जे, हेंगो ही सोटी बाईसा ए है, तो की है के स्यार बहनों रो ब्याव भेळो हतो, तो ई रे लिए हेंगो ने भेळे भेळे परणावे। तो हमें थे दूजे नंबर आला कड़े या आया रा। तो हमें इयों री है जो महाराज करे है तैयारी हथोड़ी री, और वो है मोटोड़ी, आ है सोटोड़ी ओ मोटोड़ी। तो ये संवरी हमें फिरे है, देखो, देखो। तो हालो दोस्तों, हमें जो बींद राजा वो खड़ा हो गया है, और हमें वो फूल माला री तैयारी करे थे, जो देखो नी, वो बींद राजा ले लिए फूल माला हाथ में, और या बाईसा ने झला दी है फूल माला हाथ रे मोइलो। तो फूल माला झला ने हमें उबा है फोटो खोसे कैमरो वाला। और अगली टेम रे महीनो भाई को हता है नी फूल माला हता है नो कई को हते, तो हमें बींद राजा पेरावे है फूल माला। तो हमें ये तैयारी चल रही है फूल माला रे, या बाईसा ने हाथ में झला दी है फूल माला। ये देखो, देखो नी, और फोटो खोसे कैमरो वाला, और हमें देखो थारी लास्ट तक वीडियो जरूर जरूर देखता रह्या और पूरी ब्याव री रस्म है जको हूँ हैंग थानो देखा दी। तो हमें हेलो सा भाई, बींद राजा तो भाई पेरा दी फूल माला और हमें वो फोटो खंचा रे, वो की के फोटो खंचाए रो नो फूलड़ा माथे बरहावे है नी, तो हेलो भाई फूलड़ा बरहा दिया और हमें खोसे फोटो। अला भाई पोतियो नीसो पड़ जाए, लारे एक जोनी है, लारे हाथ दिनोड़ो राखे। तो हमें जको, हमें बाईसा है जो फूल माला पेरा, हेलो सा, तो पेरा दी फूल माला। हमें तो भाई फूल माला पेराते न हमें वो फोटो खोस दियो। और फोटो खोस ए लुगाई पाहे बे। तो भाईड़ो बेनो यो तो फूल मालो बीजे पेर दीने है। और हमें जको ए फूल माला झाल भले फोटो खोसे, अजी बाकी रह गया कोई फोटो खोसण वास्ते। तो फोटो खोसे, हेलो भाई फोटो खोस दिया है। और हमें फोटो बीजा खोस ने हेलो, हमें ए सोटकिया पौणा है और सोटकिया बाईसा है जको हथोड़ा बीजा जोड़ा दिया। और हमें फिरे संवरी। तो ए सोटकिया है हेंगो ही पौणा। ए सोटकिया पौणा संवरी फिरे है और ए हेंगो ही मोटोड़ा। ए मोटोड़ा, मोटोड़ा सोटड़ा ए और वीडिया बनावे लुगायो, आंगणो पूरो भरी जोड़ो है और संवरी फिरे है। और थे भाईड़ा बेनो और थे लास्ट तक वीडियो देख्या मारो, और हूँ वीडियो तू पूरो पूरो थानो हूँ देखाई। और ते हमें भाई संवरी बीजी फिर गया, और हमें हथोड़िया जोड़ायड़ा, हमें भाई कन्या दान दे, मोमो हेवरा देणो आवे, तो मोमो हेवरा दे तो हथोड़िया, तो हमें हथोड़ा छोड़ा दिया है। और हमें जो हेवरा दे, हेवरा देने रे बाद रे महीनो पसे भाई अनो बाहर ओंगणे री हीक दे। तो हालो दोस्तों, ए है सोटकिया पोणा और आज हेवरा दे है और कन्यादान दे है और हमें है जको भाई ओंगणे री हीखो दीने सांवरियो उतरिया रा, हमें दीने ओंगणे री हीख सांवरियो उतरिया। तो हालो दोस्तों, ए हमें बाहर बहीर हुआ है और ए जको बायो है और वीडियो मारो जरूर जरूर देखिया और भेळा जुड़ोड़ा रहिया, हूँ वीडियो लास्ट तक बताऊँ। और तो मारे मारवाड़ रे मायने कीकर ब्याव री रस्म है, कीकर नी है, तो भाईड़ो और बेला हूँ थाने लास्ट तक जरूर जरूर बताई। तो देखता रहिया। तो भाईड़ो और बेलो ए लो, हमें उखण दिए ममो, भाई तो नेना है, ममो उखण दीने किणियो कीने। तो का ममा उखणे का भाई उखण्या करे। तो ई ठोड़ है जो किणियो कीने ममो। तो ई ठोड़ हेंगो ने उखण न में है जको बारी हीख दीनी है, ई ठोड़ भाई बींद राजा ने है जो उखण दीना। और बींदणियों ने उखणी है, बींद राजा ने उखणिया। ओ लो भाई, बींद बुणू को खोए मा माथ साड़ दियो ये तो। और ये बायो नो है जो ममो उखणी है। तो भाईड़ो और बेनो लास्ट तक बण्योड़ा रहिया और जरूर देखिया। तो भाईड़ो और बेनो हमें भाई हीख बीजी ले पर पास आया तो ए स्यारे बेनो रे खोल भराया है। तो बाहर हमें आए ओंगणे रे मायने और ए खोल भराए मखोणा, ए स्यारे बेनो बैठे और हमें जको मुठियो हाथे करे, मुठियो हाथे करे के भाई बदे हमें देवता री तैयारी हुए। तो हमें